भैया लोग नमस्कार। हम हैं राजेश्वर मधुकर रौरी पान खातिर लेके आयल बानी एगो नया जानकारी अपने गुड़हल के बारे में। गुड़हल जौन हमारी पान के घर के आसपास जरूर देखे के मिलेला। हम कार्यक्रम के आगे बढ़ाई, जानकारी के आगे बढ़ाई, ओकरे पहले रौरी पान से एगो निवेदन। देखी, भोजपुरी में गीत गौनई के तमाम कार्यक्रम रौरी पान देखत हो खबजा, लेकिन हम मेहनत करके रौरी पान खातिर स्वास्थ्य के ध्यान में रख के हम स्वास्थ्य से संबंधित कार्यक्रम रौरी पान खातिर बनाई लें, ताकि हमार भोजपुरिया भाई लोग जे भी ये कार्यक्रम के देखे वो सब स्वस्थ और सुखी रहे, प्रसन्न रहे, हंसत खेलत रहे। बस रौरी पान से एगो निवेदन बा कि अगर आज ले अपने भोजपुरिया भाई के ई चैनल सब्सक्राइब नहीं कइले तो सब्सक्राइब करी। ये बिल्कुल फ्री होला। लाइक करी मैसेज बॉक्स में जाके कमेंट ज़रूर करी, जोने से रौरे सुझाव के अपना के हम अपने कार्यक्रम के बढ़िया बनाई ओकर फायदा हमरे भोजपुरिया भाई लोगन खातिर मिले। तो चली कार्यक्रम के आगे बढ़ात बानी। गुड़हल एगो बहुउपयोगी पौधा है, बल्कि ई कहीं कि ई औषधीय पौधा है। देखी एकर फूल, एकर पतई कितना सुंदर लागता। जौने तरह घर के आसपास में जितना सुंदर लागेला वही तरह सुंदर एकर तत्व, एकरे अंदर ऐसन तत्व बा जौन हमरी पान के सेहत के, शरीर के सब सुंदर बनावेला। ई स्किन मतलब एकरे में ताकत होला कि जौन चमड़ी के ताज़ा रखेला, सूखे नहीं देला। रउरा अगर एके सुखा के, एकरे पतई के सुखा के पाउडर बना के ओके भे के अपने चेहरा पर लगाई तो चेहरा बहुत खूबसूरत होला। ये चमड़ा के बिल्कुल खूबसूरत बनावेला। देखी ई फूल कैसन बढ़िया लागता, ई कली कैसन बढ़िया लागता। यही फूले के तरह, यही कली के तरह रौरी पान के चेहरा खिलल है। एकरे अलावा ई बाल खातिर भी बड़ा लाभकारी होला। गुड़हल के फूल के सुखा के हेयर पैक्स या हेयर मास्क के रूप में इस्तेमाल कइल जा सकल जाला। एकरे अलावा गुड़हल के ताज़ा फूल आ पत्ती के नारियल के तेल के साथ उबाल के अब वो तेल के बारे में लगौले से बार बहुत खूबसूरत होला। तो ज़रूर एक रौरी पान अपनाइब जा, इससे बहुत फ़ायदा होला। देखी, अगर ये गुड़हल के फूल के गुड़हल के पतई के अगर पीस के ओके होठे पर लगावल जा नारियल के तेल के साथ, तो होठ बहुत खूबसूरत होला। और वह खूबसूरत रही, हमेशा हंसत खिलत रही, यह भगवान से प्रार्थना बा। नमस्कार।